थाली में खाना लेके दुआरी को बैठल बाड़ी। आ बाबू के देख के का कहत रे, एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सनेगा। एने ओने के घूमल छोड़ा अपन देह सनेगा। घर के लायक दम बेटा खातिर माई के करेजा। घर के लायक दम बेटा खातिर माई के करेजा। घर के लायक दम बेटा खातिर माई के करेजा। माई पड़ोसी के यहाँ से आटा मांग के आइल बाड़ी। लइका खातिर 2 गो रोटी बनैले बाड़ी। आ लइका के खिया के अपने पानी पी के सुत गइल बाड़ी। लेकिन वो लइका का करत बिया, इतना पर भी ऊ कपूत बैठल माई के पजरा। खाए लागल खाना माई आंखे लगली अचरा। इतना पर भी ऊ कपूत बैठल माई के पजरा। खाए लागल खाना माई आके लगली अचरा। खींच के खंजर सीना में मन लखू अपना माई के। काढ़ करे जा लेके चलना आइल दर्द कसाई के। खींच के खंजर सीना में मन लखू अपना माई के। आइल दर्द कसाई के। ठोकर से जब गिरल करे जा कहलस ममता जागल। ए बचवा तोरा पैर में कहीं चोट त नहीं लागल। ऊ कलेजा कहता कि ये बेटा तोरा कहीं चोट त नहीं लागल। बेटा हो ना चोट कहीं त ना लागल। बेटा हो ना चोट कहीं और कलेजा कहता जहाँ जाए के बाद तोहरा जल्दी उठा के ले जा। जहाँ जाए के बाद तोहरा जल्दी उठा के ले जा। जहाँ जाए के बाद तोहरा जल्दी उठा के ले जा। बेटा हरदम बेटा खातिर माई के कलेजा। बेटा हरदम बेटा खातिर माई के करेजा। बेटा